तुंहिंजे नाले सां मुंहिंजी हर सुबुह शुरू थिए थी ऐं तुंहिंजी यादि सां हर राति मुकमल थिए थी। दिलि जी ख़ामोशी कुंडनि में तुंहिंजो आवाज़ु गूंजिजे थो ऐं मुंहिंजी हर सोच तुंहिंजी राह ॾिसे थी। तूं वेझो हुजें त वक़्तु बि मुस्कुराए थो, तूं परे हुजें त पल बि सदियुनि जहिड़ा लॻनि था। तुंहिंजी अखियुनि में ख्वाबनि जा हज़ारनि रंग आहिनि ऐं तुंहिंजे अल्फाज़नि में सुकून जो अजीब सुंग आहे। राति जी ऊंदाही बि रोशनी थी वञे थी जॾहिं तुंहिंजी यादि दिलि में मोहबत बणिजे थी। तूं मुस्कुराई थो त गुल बि शर्माइनि था ऐं तुंहिंजे निगाहुनि सां दर्द बि विसारे वञनि था। ज़िंदगीअ जूं ॾुखियूं राहूं आसान लॻनि थियूं जॾहिं तुंहिंजो साथ मूं सां गॾु हले थो। तुंहिंजो नालो मुंहिंजी दिलि जी धड़कन बणिजी वियो आहे। तुंहिंजी मोहबत मुंहिंजी रूह जी सुकून बणिजी वई आहे। वक़्तु बदिलिजी सघिजे थो, हालातूं बदिलिजी सघजनि थियूं, पर सचा अहसास कॾहिं बि न बदिलजनि था। तूं मुंहिंजी तक़दीर जी लिखणी आहीं ऐं मुंहिंजी दुआ जो सभ खां ख़ूबसूरत जवाबु आहीं।